तिरिया चरित्र के जान नहीं पौनी। अच्छा ओकरा के हम पहचान नहीं पौनी। अच्छा अगर सामने रहते धई के मोड़ देती हम। हाँ तिरिया चरित्र के काहो इहे है प्रेम रोग। हम कहनी काहो इहे है प्रेम रोग। प्यार में कसम फैलस हम आगनी बहकावे में। अच्छा। आ प्यार ना कबो कम है ऊ लागल चाहकावे। नमस्ते प्रणाम, हम बानी अजय देहाती। रहुआ देखो तने पूर्वांचल भोजपुरी न्यूज। और आज हम पहुंच चुकल बानी युवा कवि दिलीप दीवाना जी के पास। ताई दिलीप दीवाना जी से जो की मुलाकात भइल और जो की यहाँ के कविता बहुत प्रसिद्ध हवे। ये कविता के पे भी चर्चा हुई, यहाँ के कविता सुनाए। तो सबसे पहले दिलीप जी स्वागत हो हमारे चैनल पे। जी बहुत बहुत धन्यवाद। चैनल पे बहुत धन्यवाद। पूर्वांचल भोजपुरिया न्यूज के देखे वाला तमाम दर्शक के दिलीप दीवाना के तरफ से गोड़ छू के गोड़ लगा तनी। और हम हमार कविता एगो लिखल नहीं जाना बड़ा एगो हमरा संगतिया का आ बीती घटना है जी, तो वही पर हमार कलम रुकल नहीं और हम लिखनी बहुत शानदार कविता रहे। के तरिया कि एगो रहे ऐसन प्रेमिका हमरे से दिल लगाई लीलस। अच्छा एगो रहे ऐसन प्रेमिका हमरे से दिल लगाई लीलस। हाँ। आ हम रहनी ओकरे पलप के आइलू 7 लोग के फंसा ली। 7 लोग लेनी हम भोग। अच्छा झूठ सच बोल बोल के प्यार के घर बसा लीलस। अच्छा। आ हम रहनी ओकरे पलप के आइलू 7 लोग के फंसा लीलस। 7 लोग के आजकल के प्रेम ऐसन बा। तिरिया चरित्र के जान नहीं पौनी। अच्छा ओकरा के हम पहचान नहीं पौनी। अच्छा अगर सामने रहते धई के मोड़ देती हम। हाँ तिरिया चरित्र के जान नहीं पौनी। ओकरा के हम पहचान नहीं पौनी। दोबारा कबो प्यार न करब ऐसन हम ठान लेनी। आ ओकर कबो आदत न सुधरी ऐसन हम मान लेनी। रुपया हमसे ले के अच्छा रुपया हमसे ले के हाँ। बैंक हमार खलियाए दिलस। अच्छा आ हम रहनी ओकरे पलपटी आइलू 7 लोग के फंसा दिलस। रामायण ग्रंथ के कसम खैलस हम आगनी बहकावे में। आ प्यार ना कबो कम है ऊ लागल चाहकावे में। अच्छा रामायण ग्रंथ के कसम खैलस हम आगनी बहकावे में। अच्छा आ प्यार ना कबो कम है ऊ लागल चाहकावे में। बाबू सोना कही के बाबू सोना कही के बाबू सोना कही के रिचार्ज हमसे डलवाई लीलस। अच्छा आ हम रहनी ओकरे पलपटी आइल उ 7 लोग के फंसा ली। आजकल के प्रेम ऐसन बा कि मोबाइल में रिचार्ज करे के पड़ता। दिलीप दीवाना के इतने अफसोस बा। अच्छा आ ओकरा करनी के फल मिली जमाना के कौन दोष बा। दबाना कौन दोष बा। दिलीप दीवाना के इतने अफसोस बा आ ओकरा करनी के फल मिली जमाना के कौन दोष बा। हम ओकरा के बहुत मननी अजय जी। हाँ हम ओकरा के बहुत मननी। हम के उखाई में ढाई दिलस। ढाई डालस। आ हम रहनी ओकरे पलपटी आइलू 7 लोग के फंसा ली। बा जी। बहुत बहुत धन्यवाद।